जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं सोन के मुंदरी लोक सांस्कृतिक संध्या पोटियाडीह, जिला धमतरी, छत्तीसगढ़ वाले मन के बहुत ही बेहतरीन हंसी मजाक और कॉमेडी से भरपूर ये कॉमेडी गम्मत। और कॉमेडी गम्मत के नाम है ढोल ढोल बन गे डॉक्टर। जी हाँ संगवारी हो, ढोल ढोल उही भाई दूजे निषाद जी के ये कॉमेडी हरे। वो डॉक्टर बन जाथे अउ काकर काकर कैसे कैसे इलाज करत हे ते दिखाही। तो चलो आओ संगवारी देखथन ये सुपरहिट कॉमेडी गम्मत ढोल ढोल बन गे डॉक्टर। Hello, hello. जा रे दादा, अभी तक ले हर धंधा पानी कर डले, हर धंधा पानी कर डले हंव, लेकिन साले हा एको ठन धंधा पानी में सक्सेस ही नहीं होय। अब करो ते का काम करो, अब पैसा कमाए के एके ठन आइटम हे भैया, तब मैं हा ढोल डॉक्टर हों, लेकिन का करबे, जे आही तेला दूहूं, चाहे आदमी आए, चाहे गाय का आए, चाहे गरवा का आए, मोला तो पैसा ऐंठना हे। काबर खर्चा ला तो बढ़ा डरे हों ना, तब मैं हा ढोल डॉक्टर बन गे हों दादा। हाँ, गाय गरवा के मंगही त गाय गरवा के दूहूं, छेरी पठरू के मंगही त छेरी पठरू के दूहूं, अउ कहीं कहीं के मंगही सबोच के ल दूहूं। ले दवाई, ले दवाई, दवाई हे, हर प्रकार के दवाई हे, खाज खुजली, बेमची, लोकवा, दवाई हे, दवाई हे। चल दादा, मोर क्लिनिक तो बने दिखत हे, एक नी एक झन ग्राहक जरूर टकराही। चल गा, मैं सुने हों, हमारे गांव डॉक्टर आहे कहिके। मोर कर दू ठन भैंसी हे ना, तेल किन्नी जमा के धर ले भैया। सर जी, त ओकरे बर दवाई लाय जाहूं कथों गा। ए साले ह, खोले, खोले, 1-1:30 बज गे हे। एको झन ग्राहक तक बोहनी बट्टा तक नहीं होत हे रे। एक आध झन आ जातिस, साले जाड़ तक लगत हे, आधा आधा जमा लेते होते। चलो, मेरे को चलना चाहिए डॉक्टर के पास। क्लिनिक खोले, कते कते कर खोले, देखता हूँ मैं। चलो। अरे, बैठो, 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 बैठिए, बैठिए। बने बैठारा। Hello, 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 hello. ये कैसे करथे जी? Hello, hello. ए! ए, बोलो बेटा, आपको क्या प्रॉब्लम है? अरे, प्रॉब्लम मोला नहीं है। त तोर बाई ल हे जी? अरे, उहू ल नहीं है। त डोकरी ढाकरी ल हे? उसको भी नहीं है। त ते काबर आए हस जी? अरे, मोर भैंसी ल किन्नी धर ले हे ना जी। भैंसी ल किन्नी धर ले हे? हाँ, ओकरे बर दवाई मांगे ला। किन्नी के दवाई मांगत हस? Yes, yes. सुन तो। हाँ। भैंसी ला किन्नी धर ले हे। Yes, yes. बने चमचमा के धरे हे? एकदम क्लिक के। भैंसी के ठन दांत हे? ओला त नी गिने हों। नहीं त वो हिसाब से दवाई दे जाही। ते दांते नइ गिने हस, हुरहा दुरहा दे देंव। कोई तहूँ एक तो करजा बोड़ी करके ले हस रे भाई, त दांत अंदाजी बता न गा। अब 32 दूनी 64 ठन होय। कतना ठन? 64। गोबर देथे? नहीं, पोंकथे। पोंकथे? हाँ, हाँ। बढ़िया डॉक्टर के, हाई फाई डॉक्टर के पास, MDC, MDC limited doctor. अउ कुछ प्रॉब्लम हे? नहीं, अउ कुछ प्रॉब्लम नहीं है। पंड़वा के ठन हे? उहू जोड़ी हे। जोड़ी हे पंड़वा ह? Yes, yes. दूनों टाइम करके कतना दूध दे दे हे? कोई पंड़वा दूध दिही जी? ए, भैंसी हे कहत रहे हों जी। ऐसे बोलो ना। का है ना, वो चमड़ा के जमान है ना, फिसल जाती है। ऐसे क्या? त भैंसी ला हाँ। कि किन्नी धरे हे। हो, हो, हो। चिंता मत कर। नहीं, मैं चिंता नहीं करूँ, चिंता नहीं करूँ। ओए। ये सुन, ये दो खुराक पाउडर हे। अच्छा, अच्छा, अच्छा। पाउडर हे। हाँ, पाउडर हे। पाउडर ला ना, हाँ। एक एक ठन पुड़िया ला, हाँ। एक एक ठन भैंसी में अच्छा, अच्छा। चुपर देबे। हाँ, हाँ। चुपर देबे। ए ले। ओला चुपरहूँ। हाँ। तहन कइसे होही? वो किन्नी हा पहिली जे जगह जमाए रही ना, हाँ, हाँ। ओला हल्का हल्का छोड़ही। तहन छोड़ही, तहन कइसे होही? छोड़ही तहन नीचे में गिर जाही। नीचे में गिरही तहन कइसे होही? तोर अइसी के तइसी होही। अरे दादा, गिरही तहन वो मर जाही जी। अब मरही तहन कइसे होही? भैया, एक तो बोहनी बट्टा के कारोबार हे, बोहनी बट्टा अभी तक ले नहीं होय हे। ते सोच भाई, दवाई लेथस ते ले, नहीं ते फिर मोर कर कोई चारा नहीं हे मोर। नहीं, नहीं, लूहूँ दादा। अब ते कइसे होही? अब वो मर जाही तहन, मरही तहन कइसे होही? काठी म जाबो। कुकुर कौआ खाही, तहन कुकुर कौआ खाही, तहन अउ कइसे होही? ये ले बेटा, ये ले, बढ़िया ये पाउडर ला चुपर देबे। हाँ, हाँ। चुपर के गरम पानी में मार धो देबे तोर पंड़वा मन ला, अउ मस्त चाकू ना लाल कर लेबे, अउ मार खींच खींच के रखोड़ देबे। किस टाइप से रखोड़हूँ? ते जा सकथस। कइसे टाइप से? कइसे टाइप से जा सकथो? बोहनी बट्टा जान, अनपढ़ मत बोले कर यार। सोच भाई धर, ये पैसा ल दे, ये ले, अउ ते सीधा निकल तो। एला देंव? तो पैसा का फोकट में आथे? मैं पेड़े में लटकत होही कहत नहीं बेटा, बोहनी बट्टा कारोबार हे, अउ काहे ते जानत हस ना, वो सुन ना, हाँ। ज्यादा नहीं तो तब बोले। रा, रा, त पैसा 120 तो गोवा पड़थे का तो। प्लेन कतना हे गा? ए, 120 दे दे। हाँ, हाँ। नहीं ते 80 दे दे भाई। नमक फ्री में देथे ने यार। चाट ले, खुशबू त मेटा जाथे रे भाई। दे, दे। देंव? हाँ, दे लगही भाई, बोहनी बट्टा कारोबार हे। अब नान नान घर में मोरो घर लोग लइका हवे ना, अब थोड़ा पापी पेट के सवाल हे, ते जानते हस जी। कदे गौठान में रथे तोर लोग लइका? आय? कदे गौठान में रथे कथों? मसान घाट में रहिथे। मोर दिमाग खराब मत करे कर। पैसा ल दे। कतिक हे? 120 हे ना? नहीं, 150 अउ 150। ते जा भैया जा। चल रे दादा, बढ़िया बोहनी बट्टा। त जाओ। मोर मुड़ी में बैठ, मुड़ी में बैठ। सही में बैठो। जा रे रे। चल रे दादा, बोहनी बट्टा के टाइम होगे, अउ सबेरे होवत हे जी, जाड़ तक लगत हे। बने दे दिस लगथे साले। पैसा कौड़ी ल बहुत 400-500 रुपया दे दिस। चल दादा, अइसने एक आध झन अउ ग्राहक कोई टपक जाही ना, त एकदम मैं माले माल हो जाहूँ रे। चल, एक नी एक ग्राहक अउ बात होही। ले दवाई, ले दवाई, ले, हर चीज के दवाई हे। दवाई हे, खांस खुजली, मोटा होय के, छोटा होय के दवाई हे। ले दवाई, ले दवाई, दवाई, दवाई। डॉक्टर साहब, राम राम। ए, खुश रहो, खुश रहो बेटा, आओ, आओ ना, आओ। ए, क्या प्रॉब्लम है नोनी? का का दवाई देथस? काय केहेस? का का दवाई देथस केहेंव? खांसी के, खखोड़ी के, मलेरिया के, टीबी के, कैंसर के, कुकुर खांसी के। अई ते सब के देथस? मैं हर प्रकार के दवाई, जेन कहिबे दवाई ना, ओन ओन दवाई ल देथों पगली। तोला का चीज के दवाई चाहिए, तेला त पहिली बता ले। मोला ना ओ वाला दवाई चाहिए। आय, हे भगवान, टूरी ह नानचुन दिखथे रे। अउ ओ वाले तो, ये सुन ना। हाँ। कहाँ गेस ओ? हाँ, हाँ, ये दे। ये सहीच में उसने दवा? हाँ, हाँ। फिर से बता दो। सुन ना नोनी। हाँ। हावे, हावे। हावे? लेकिन पैसा ला हस ना, अब ये दवा ह ना, डायरेक्ट काट नहीं करे। तोला ना तीन टाइम आय ल लगही। एला ना, एला सूते के पहले, उठे के बाद देबे। हाँ। ठीक है, सूते के पहले अउ उठे के बाद देबे। एक खुराक खवा देबे अउ सक्सेस हो जाही। अउ सुन ना। हाँ। नहीं होही, टेंशन मत लेबे, फोन करके मोला बुला लेबे। हाँ, हाँ। ठीक है, टाटा, टाटा। अउ आबे, अउ आबे, अउ आबे। माँ कसम भाई, साला। हे भगवान, कोन जाने कते रारी दुखाई ह मोर बेटा ल नजर लगा दे हे। अइगा कर डरे हूँ, बइगा कर डरे हूँ, सबो कर डरे हूँ, तभो मोर बेटा ल आराम नहीं मिलत हे। अब कते बचे हे गाँव में, एकाध झन डॉक्टर मिल जाती त दिखातेंव, सोचत हूँ दाई। चल रे बेटा, का करबे, का किस्मत में कमा हस, एती चल ना रे। बुखार करके धरे धरे लेगे ल लगत हे। अरे ले ना बने रे ना रे। का बताऊं, एक झन हाड़ी के सीथा मोर बेटा, वहू कत्ते राड़ी दुखाई मन ह नजर लगा हे तो, जब के गाँव म हे, बने खड़ो ना रे, गिरा देबे का सियान आदमी ला। जब के गाँव ला हन गा, सही बता तो गा भाव, तुमन ला का बताहूं गा, तुही मन टोनहा हो अपन भांचा ला। चल बेटा, आ गे डॉक्टर घर, आ गे ना, एक नौ रेंग जा बेटा, एक रे। ए, डॉक्टर साहब। साला बाहर के भीतरी तरफ कोन किकिया रहा है रे? ए, डॉक्टर साहब, नहीं हस का का? ए, बैठ, आइए, आइए, आइए। राम राम। आइए, आइए, आइए। कहाँ? आइए रे। मैं नहीं आऊँ, मोर बेटा ही। बैठाइए, बैठाइए। कते कन? बैठाइए, बैठाइए, कुर्सी पे। बने बैठ ले। बोलो, क्या प्रॉब्लम है इसको? का बताऊं डॉक्टर साहब? हाँ। खाए के बाद भूख नहीं लगे। आय? खाए के बाद भूख नहीं लगे। खाए के बाद भूख नहीं लगे? आहा। अउ? अउ सोए के बाद नींद नहीं आए डॉक्टर साहब, एक महीना हो गए। साला अजीब गरीब मरीज आता है यार। हो जाएगा, सफल हो जाएगा। बने इलाज कर दे डॉक्टर साहब, एके झन हाबे, बिना ददा के लइका हरे। ए, फारो। काला? ए, मुंह ला। ऐसे नहीं कहा डॉक्टर साहब। ए, का हरे डॉक्टर साहब? इधर खड़े रहो। यार कर, हमर बेटा के मुंह में डाल दिस दई। छोड़ो बे। बाई। का डॉक्टर साहब? ये तो बहुत लफड़े वाली बात है। कैसे कथस गा डॉक्टर साहब? इसका बुखार 1 किलो 2.5 पाव है। 1 किलो 2.5 पाव? 1 किलो 2.5 पाव, बिल्कुल नाजुक स्थिति में। ऐसे मत कर डॉक्टर साहब। नहीं, नहीं, मेरे से नहीं हो सकता, ले जाओ। मत कर डॉक्टर साहब, एक ही मोर हाड़ी सीधा मर बेटा है बे। हाँ। चुप, चुप, यार रोने का, ये हॉस्पिटल है, कोई धर्मशाला है? चाहे भी खस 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 रोना गाना चलता है क्या? अरे डॉक्टर साहब, और करहा का तो बचा ले डॉक्टर साहब, कुछ करके। सुनिए ना। हाँ। इसको लगेगा। का? हाँ? का लगही डॉक्टर साहब? नीचे दो, ऊपर दो। कैसे आनी बानी गोठियात हे, पगला गे का वो डॉक्टर हा? आ? का चीज लगिस? अरे इंजेक्शन सुई। त अइसने फरियाक नहीं गोठियातिस ओ, यहाँ मोर छाती मुंह ला डाल के मैं बैठे हों, ले डॉक्टर साहब। झुकाओ आगे। कते कन? एती डॉक्टर साहब। चल बेटा, चल। अरे। ले। ऐसे हो जा बेटा, ऐसे। ए डॉक्टर साहब, धीरे से लगाबे, मोर लइका एके झन हबे। ए डॉक्टर साहब, ए कौन से शीशी के दवा है डॉक्टर साहब? क्या चीज? अरे दवाई है, दवाई, दवाई। अच्छा, दवाई है। हाँ, हाँ। ए डॉक्टर साहब, रुक, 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 रुक। एकर ले एकातकन अउ बड़े नहीं है डॉक्टर साहब? इससे और बड़ा? नहीं, छोटा को मत देखो ना। हाँ, हाँ। छोटा में ध्यान मत देगा, लेकिन काट कितना करता है उसको देखा जाए। लगा दे डॉक्टर साहब, लगा दे, लगा दे। हाँ, हाँ। देख के लगाबे डॉक्टर साहब। ओहो। बड़ा लगाबे डॉक्टर साहब। हाँ, यहाँ तो मोर लइका कुला में सूजी ल गोभ दिस दाई, मैं का करों दाई, मैं का दुख बताओं दाई। ए डॉक्टर, ए डॉक्टर। भाई, ए रुक जा, रुक जा। भाई, ए भाई। काय? वो सूजी फंस गए, वो नस में नहीं पड़ा, अंते पड़ गया है। पानी पानी सूजी लगा था, दवा हाथ में लइका था। निकल जाएगा, निकल जाएगा, निकल जाएगा। अब तो तोर मुंह में कीरा पड़ जातिस रे डॉक्टर। उठ बेटा, उठ। नहीं, सुनिए ना। हाँ। कैसे आनी बानी गोड़ हाथ में लगाथा डॉक्टर साहब? उठ बेटा, उठ। बने लगिस हे? आ, बैठाओ, बैठाओ। ए ले, गोली ले लो, गोली ले लो। बैठाओ। ए बाई। काय? आइए, सुनिए। हाँ। इधर आओ आप। बता। ये गोली है। हाँ। क्या है? गोली। ये गोली है, क्या है? गोली का है डॉक्टर साहब? सुबह गर्म पानी में। गरम पानी में। हाँ। दोपहर को तात पानी में। तात पानी में। अब इसको ये खौलता हुआ पानी। ये खौलता वाले पानी में। पहला खुराक को देना। तात पानी में। दूसरा खुराक को देना। कुनकुना पानी में। तीसरा खुराक को देना। उबलते पानी में। उबलते पानी में, हाँ, है ना? हाँ। ये खिला देना। हाँ। और एक मैं सिरप दे रहा हूँ, ये सिरप है, सिरप है, सिरप। इसको सुबह आधा पाव और शाम को आधा पाव। एला एक पाव दूध नहीं चले? अरे नहीं, डॉक्टर आप हो या मैं हूँ? डॉक्टर तेहीच मन हाबो, त मैं कहत रहेंव, साइज ह छोटे हाबे, ते एक पाव दे दूँ का कहत हूँ, जल्दी बने हो जाही। हाँ, हाँ, हाँ। तेकरे सेती पूछत रहेंव। अरे नहीं, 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 नहीं। आधा पाव दे लगी। आधा, आधा पाव दे देना है। ले चल ठीक है, ले जात हन, राम राम। अउ सुन ना। ये सुनिए ना, और क्या बोल रही हैं? अरे मैं ये पूछत हूँ। इधर आओ, इधर आओ। इधर आओ। ये मैं ये रुक, रुक, रुक। गोली, ये यार अनपढ़ लोगों को समझाना पड़ता है। पहला खुराक तात पानी, हाँ। दूसरा गरम पानी, हाँ। तीसरा खौलता हुआ पानी। त ए गोली ल कतिल खवाहूँ? ये तीन खुराक खिला देना। हाँ। और ये सिरप है। हाँ। ठीक है? एला कते डहन ले पियाहूँ? लड़की, हाँ। ये गोली को मुंह तरफ से खिलाओगे। हाँ। अब इसको किधर से खिलाऊंगी बोलती है सिरप को, तो ऐसा करना, हाँ। तू अपना सुविधा अनुसार देख लेना भाई, ठीक है? ले ठीक है, मैं हा खवा के देख लूँ। मेरे से नहीं जमता ना। हाँ, हाँ। तो आइए मैडम। काय? ये दे दो। काला? दे दो ना। हाँ। मेरे को दे दो ना। ये पैसा के हाथ हो। हम तो कहाँ पैसा लान गा, हम तो डॉक्टर घर नहीं जात रहे, हम तो फुका बर जात रहे। अब रास्ता में ते दिखे, तेकर सेती तोर कर लाग बैठाल देन। नहीं, ओकरो दवा थी, मैं तो तेरा भी लेके नहीं लखन। देवा डॉक्टर साहब, देवा तो, देवा तो, मत गुस्सा हो कर। के पैसा होइस? कितना के है? ते बताबे डॉक्टर साहब। सुन ना, टूरा एके झन ही नहीं तो। हाँ। सांझ कुन अउ देखे बर मैं नहीं आ जाहूँ, नहीं लगे। वाह रे अत्याचारी। अब वो मरीज बेचारा ल ते धर के घिल्लात पैदल लात हस, त एक बार 7-8 बजे वो आ जाते, हम चेक कर देते हैं, लेकिन जरूरत नहीं है, हमर बेटा बने हो जाही। तोरे दिमाग ला तोर कर रख, धर तोर पैसा ला, मुंह ला टार, जात हन हमन। चल बेटा रे। ए, मैडम। काय? नहीं ले पैसा। हाँ, ले दे। चल बेटा, उठ रे। देख मत नहीं तोर, अउ भाई आ जाही रे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।